सना का दिया चौमुख डाली हमें बतिया। राजा हेमराज के एको बाल बच्चे न आए बारे, ज्यादा समय बीत जाता, उनके रानी के बड़ी तकलीफ बा। अरे भाई लना ललनवा रानी लोरवा बहाई, लोरवा बहाई हो लोरवा बहाई, भाई ला ललनवा रानी लोरवा बहाई। बाजिन नाम धराई, सुन सुनी बतिया फट करे जा, ये समान कर दही जानवा गवाई, भाई ना ललनवा रनिया लोरवा बहाई। रानी के को लइके नहीं बाटे, यह बाती के बड़ा तकलीफ बा, आत्मा में बड़ा दुख बा। धीरे धीरे बीती हो गई न आ धीरे उमरिया हो, आ धीरे उमरिया ए रामा या धीरे उमरिया हो। चटकार विधनवाए रामा केहू ना मिटाइया हो, केहू ना मिटाइया रामा केहू ना मिटाइया हो। किया हो रामा रामा हो, अरे रामा फूलावा भइल चटकार अरे रामा फूलावा फूलैल कचनार नैरा। रानी जी के जामल ये रामा सुघर लाला नमा ओ सुघर लाला नमा ये रामा सुघर लाला नमा। रानी के बहुत सुंदर बालक पैदा भइल बा और बड़ा लोग खुशी मनावता। बहुता दिनानामा से आसरा लगवाली की होरिला खेल आंगना हो दुलार। होरिला खेल आंगना हो दुलार, होरिला खेल आंगना हो दुलार की होरिला खेल आंगना हो दुलार। राजा लुटावेला
लगल हाथी से घोड़ा। राजा लुटावेला ना हाथी से घोड़ा की रानी लुटाए सोनावा कहा। रानी लुटावेली सोना के हार, रानी लुटावे सोना के हार की रानी लुटावे सोना मन के हार। धीरे धीरे बीती गईल 4-5 दिनवा। धीरे धीरे बीती गईल 4-5 दिनवा की आई गईल दीना महो छठिया। आई गईल दीना महो छठियार, आई गईल दीना महो छठियार की आई गईल दीना महो छठियार। राजधानी में रानी के नोहरे का लड़का भइल बा, छठियारा मनाई जात बा। अरे लागल बनावे रसोईया सुघरा भोजनवा हो। लागल बनावे रसोईया सुघर भोजनवा हो, सुघर भोजनवा। जाके लगल जेवे गंगा लुकवा छठी के रतिया। लोगवा छठी के रातिया हो, लोगवा छठी के रातिया। नगर के लोगवा जाके देवे लगल छठी के रातिया। नाची गाना होखे लागल सज गए दरबारवा। नाच गाना होके हो लागल सज गए दरबारवा हो, सज गए दरबारवा। राजा रानी करे लगल पूजा छठी के रतिया। करे छठी रतिया हो, करे छठी रतिया। राजा रानी करे लगल पूजा छठी के रतिया। खुश भइली मैया के दिहली दरसनवा। खुश भइली मैया के दिहली दरसनवा हो, दिहली दरसनवा। बानल हो बाजरिया देली बिगाड़ छठी के रतिया। शादिया के चौथे दिन मरी जाई है लाला नवा। शादिया के चौथे दिन मरी जाई है लाला नवा, मारी जाई है लाला नवा। जेकरे खातिर खुशिया मानवला छठी के रतिया। मानवला छठी के रतिया हो, मानवला छठी के रतिया। जेकरे खातिर खुशिया मनावला छठी के रतिया। छठी माता प्रकट भइली
और करी जौने लड़का के जन्मने में इतना खुशी मनाओ तड़ा लोग छठियारा में, आई लड़का जौने दिन बियाह हो जाई, बियाह के चौथे दिन ही मर जाई। इतना बतिया सुनता भर में राजा रानी का कलेजा कांप उठल बा, लेकिन राजा अपने मना में सोचले बाना तो कहीं ना का महाराज। अरे जमुना तीरे एक गुफा में लिया लड़का के भेजवाई, लड़का के भेजवाई। सोचा तो ऐसे एकांत में रही, कहीं औरत का परछाई नहीं पड़ी, न बियाह हो या न मरे पाई लड़का हमार। नारी के ऊपर नजर न पड़ी है, पारवना बियाहवा लड़का मोर बाच जाई, भइल ना लला रनिया रोवे दिल खाई। राजा वो लड़का के एकांत में ले जाके पहुंचा देले बाटे, और वहीं धीरे धीरे वो लड़का का लालन पालन होए लगल। लेकिन समय बीते लगल तो भइल का महाराज। अरे गइल जवानाई, आ गइल जवानाई, धीरे धीरे लड़का गइल जवानाई। घटना हो गई बा, राजकुमारी गुहाए गोयली, राजकुमारी गुहाए गोयली। लड़का के ऊ गईल लौकाई, धीरे धीरे लड़का गईल जमानाई। एक होई गई, चारों नयनवा जब एक होई गई, दोनों लड़कन में प्रेम हो जाई, धीरे धीरे लड़का गईल जमानाई। राजा के मालूम हो गई बा कि दोनों आपस में बियाह कर रहने वाला, तो कहीं ना का महाराज दोनों का बियाह जब राजा जनाला, अपने घर माल गईला बोलाई, धीरे धीरे लड़का गईल जमानाई। लड़की लड़का में जब आपस में देख देखे हुआ भइल बा, प्रेम हो गई, और आपस में गंधर्व बियाह वही कई रहने। राजा जब जान गए दोनों बियाह कई रहने, तो अपने घरे बुला के लेके चल गए। तो जौने मारे के एकांत में रखले रहनी, आखिर भइल बतिया हुआ है। लेकिन अपने घरे लेके जब चल गई मारे, तो वहां भइल का महाराज धीरे धीरे आई हो गई शादिया का चौथा दीना। खातिर हो पराना आई रामा दिहल आई रामा राजा के होला
चौथा दिन जब आइल बा, आखिरकार जमदूत जाके पहुंच गइल बाटे और लड़का के प्राण खींच ले बान। जब वो लड़का के मौत आ गइल बा, गांव टोला बिटुर के पूरा परिवार बिटुर के लगल रोवे, लेकिन सबका रोवाई अलग रहा। लेकिन जब महतारी के रोवाई देखत तटे जमदूत लोग तो करेजा पिघल जात बा। अरे सिरवा के पीटी हो पीटी, अरे रोवा महतारी जागो, रोवे महतरिया रामा, रोवे महतरिया हो। जामदूत देखाए रामा, माई के हालतिया हो। माई के हालतिया रामा, माई के हालतिया हो। कापेला करे जवाए रामा, कापेला करे जवा हो। किया हो रामा रामा हो, अरे रामा तू तवे रामा चार बेजार मरे। दूत लोग जीवन में बहुत लोगन के प्राण लेके गई लने, लेकिन वह लड़का का प्राण जब हरले बा टोकरे मातारी के रुआई देख के वो दूतन के रुआई छूट गई बा, करेजा कांप उठल बा। लेकिन उनके बस में कुछ बाय नहीं, उन्हें तब प्राण लेके जई के बा। अरे बस में कुछ ना रहला उनके, कैसे दिए बचाई, कैसे दिए बचाई। प्राणदास के लेके चलल, प्राणदास के लेके चलल। विधि का विधनवा के बेटी नाई पाई, भइल ना ललनमा रनिया रोवे बिल खाई। जमराज का दूत लो लड़का का प्राण लेके चल देले वाले। धीरे धीरे समय बीते लगल और एक दिन के समय बा, जमराजा जी अपने दूतों से पूछा था महाराज, एक दिन जो महाराजा पूछ दूतवन से बतावा आपन विचार।
मनवा दयावान भइल तोहार की कहियो मनवा दयावान भइल तोहार। सुनी के बचनिया सगरो दूत संकोचैले सुनी के बचनिया सगरो दूत संकोचैले की कैसे कोई माना वहाँ के विचार। कैसे कहीं माना वहाँ के विचार कैसे कहीं माना वहाँ के विचार कैसे कहीं माना वहाँ के विचार। कहे जमा राजा कोनो भरम ना ले जावा कहे जम राजा कोनो भरम ना ले जावा की खुल्लम खुल्ला पैदाया पाना विचार। खुल्लम खुल्ला पैदाया पाना विचार की खुल्लम खुल्ला पैदाया पाना विचार की खुल्लम खुल्ला पैदाया पाना विचार। जमराज अपने दूतन से पूछे लगना का कभी ऐसा हालत आइल बा प्राण लेत समय में तोहर पचन के कुछ दया आइल बा। दूत संकोचात हन जमराज कन तन को संकोच नहीं करा वह बाती के बतावा। कितना बात सुन के एक दूत वह राजा का लड़का जौन बियाह के चौथे दिन मरल रहल वो घटना ओकरी आंखी में हमेशा नाचत रहल और जमराज से वो घटना की बतावा था महाराज। सगरो बाती दूत दिहल से बताई जमराज से एक दूत तब बोलल जमराज से एक दूत तब बोलल महाराज सुन ले धनवा लगाई सगरो बाती दूत दिहल बताई। होखे ना यकाल मौत मृत्यु लोकवा में होखे ना यकाल मौत मृत्यु लोकवा में बताई सगरो बाती दूत दिहल से बताई। दूत वो घटना जो राजा कल्लर का ब्याह के चौथे दिन मरल हल वो घटना बतावे लागल बा और लगल पूछे कि महाराज अकाल मौत जवानी में लोग मर जाला कोनो उपाय हो तो बतला नहीं जौने से यह तरह से अकाल मृत्यु न केहू के हो पावे। लेकिन जमराज इतना बतिया सुन के और बतौले का बना महाराज। कार्तिक का महीना हो पाखा आयनारिया अरे कार्तिक का महीना हो पाखा पायनारिया अरे पाखा पायनारिया देवी दिया बारी हमारे नमवा तेरस के दिनवा। नमवा तेरस के
दिया चौमुख डालियो में बातिया हो, डालियो में बातिया, बाकी ना दिशा में दियावा बारी तेरस के दिनवा। बारी तेरस के दिनवा हो, बारी तेरस के दिनवा, दियना ताकि ना दिशा में दियावा बारी तेरस के दिनवा। दुनिया में होखे नया काल मौत तब दुनिया में होता बा दुनिया में पारुख दुआरिया दियना बारी तेरस के दिनवा। बारी तेरस के दिनवा हो, बारी तेरस के दिनवा, बारा मुख दुआरिया दियना बारी तेरस के दिनवा। अरे जम कह दिया पारा तब से लोगवा ध्यान लगाई, लोगवा ध्यान लगाई। शिवन दास कथा जम जी का मोतया काल हटाई, भइल ना ललनवा रनिया रोवे दिल का।